जय श्री श्याम। सबनै हाथ जोड़ के राम राम। यो सुबह सुबह का टेम है, काल का वीडियो आज गेरूँ हूँ और सबका मेरे चैनल पर स्वागत है। आज मैं जाऊँगी अपणे जित मानता होवे है, उड़ै जाया करां हम साल में एक बार फागण की, उतरते फागण की नौमी नै। फेर मैं फटाफट उठ के यो दूध बिलो दिया था, दिखाऊँ थी, रई लगा राखी थी। और फेर जल्दी उठी थी मैं, मका भाई जाणा है। तो दिखाऊँ थी, चा धर दी अर फेर चून ओसण कै धर दिया था। अर फेर आराम तै मका चून चान भे कै अर घी काढ कै अर जिब रोटी पो कै फेर आराम तै पीऊँगी चाय। अर फेर चालूँगी अपणे। फेर करके त्यार होकर अपणे ला के काख में झोला अर इबकै जाऊँगी बस में। अर चाल पड़ी थी भीतर। बुधवार था, जणु अन्नू की छुट्टी है भतीजी की, वा भीतर है। अंकित अपणे डेयरी में जा रहा है। तो मका ले आज कई साल हो गए गाड़ी में, बाइक पर जाते, चल आज बस में जाऊँ हूँ पहले की तरियां। फेर गई थी मैं बस में, मका भाई देखी जागी, चाल आज तो बस में ए चाल। तो रोड कती सुन्ना, बखत तै गई थी, 6:45 होए सैं, दिन लिकड़ आवे है, बड़े बड़े दिन हो गए। अर फेर फट देसी मका बस थे आ जाएगी। अर तो देखो बस में बैठी हूँ बॉर्डर आली में, सूरज लिकड़या था बड्डा, पेड़ा में के दिखाऊँ हूँ सूरज नै। सूर्य महाराज के दर्शन कर ल्यो। और बस में बैठी जाण लाग री थी। फेर पहुँच गई थी मैं बॉर्डर पे। बॉर्डर पर तो फेर आगे रोडवेज लाग री, कती खाली रोडवेज बस। मका या तो बहुत तावली पहुँचा देगी। मका बण गी बात, आज तै साइड साइड जाऊँगी मका अर पहुँच जाऊँगी। जा ली थी फेर झज्जर। देखो बस अड्डे पे, नया बस अड्डा कदे कदे देखण नै मिले है यो मन्नै तो। क्यों बाइक पर गाड़ी में जाण लाग गए, किते जावां जब ए गाड़ी। फेर मका भाई इबकै बस में जाऊँगी तो रोडवेज न्यू खूब हरियाणा का हवाई जहाज बोल्या करै इसनै, रोडवेज बसां नै। तो आड़ै मन्नै लाग गया 1 घंटा, बैठी रही, बैठी रही, जब जाकै या बस आई उड़ै की। फागण की नौमी नै जाया करां खाचरोली, धोक लाग्या करै है उड़ै, हर साल जाया करां। फेर उड़ै पहुँच गई थी जणु आड़ै तारी मैं बस नै। फेर यो जोहड़ है जिस पै मानता है म्हारी, फेर यो है मंदिर। मंदिर कै आगे एक बुढ़िया बैठी सै सै चाली आवै थी, यो हमारा दादा घटाल देई देवता, खाचरोली गाम में है यो, बिरहोड़ तै लिकड़ कै। या बूढ़ी हार गई थी, आराम करै थी। देखो, इब यो द्वार पै पहुँच गए हाँ। फेर लगाण लाग गई अपणे जोत, अर जोत लगा कर म्हारै मुँह ढक के, जुकर म्हारै पीहर में दादा मालदे है, तो उस पै भी सब बहू, मान ले जो उड़ै की ब्याह राखी हो उड़ै की, वो सारी घूंघट करके जोत लगा कर अपणे देवता पै। तो न्यू आड़ै भी है, सारी जगह देख लो जित की मानता, उड़ै घूंघट करके जोत बत्ती करें हैं सब सारे। तन्नै मन्नै भी घूंघट काढ कर अपणे देवता है यो म्हारा। अर फेर इसकै जोत जात लगा के आरती करी, फेर सुथरी ढाळ भीड़ मिट गई थी कती, वार होगी थी। क्यों झज्जर बैठी रही 1 घंटा, अर फेर आराम तै मका चोखा छीड़ पाई कती। मका बहुत सुथरी ढाळ जोत बत्ती करूँगी, ना तो भीड़ में गदमद बहुत घणी भीड़ रहा करै है। अर आड़ै ले जाणा हो हमनै जोत बत्ती, धूप बत्ती, दाणे, अर सांझ नै बणा दिया करै म्हारै चूरमा। अर ये सात कुड्डी करी हैं दाण्यां की, अर सांझ नै बणा के धर दिया करै चूरमा, तो इस पै बासी उड़ै खाया जावै है। Our new पैर दाबे जा हैं म्हारै, अपणे देवता के पाँ दाब्या करै न्यू, सारी जगह याए रवाज सै। Our new पैर दाबणे चाहिए घूंघट करके। सै या दादी घटाल दे देवता है म्हारा, बहुत शक्ति है इसमें। फेर इब दिखाऊंगी मैं आगे, माटी छाट्या करें वो जोहड़, बहुत सत का जोहड़ है वो, इसकी बहुत तगड़ी मान्यता है। कोई विश्वास करे तो मान्यता है खूब बढ़िया, अर ना तो कुछ नहीं। विश्वास कै आगे सब कुछ है। तो या मन्नै धूप बत्ती लगा दी थी, और बहुत सुथरी ढाल कती अपने चीड़ में तो पूजा करी। अर ना तो भीड़ पाया करे, सारा गाम आया पावे। ये दिखाऊं थी, इसमें धर रखी है। घटाल दे की माता, यो हनुमान जी, फेर इनका सबका भोग लगाया। फेर यो शिव जी का मंदिर है, छोटा सा शिवलिंग धर रख्या है। तो दूध लेगी थी, फेर दूध का उड़ा एक राछ धर रख्या था। फालतू दूध हो तो भाई कोई ले जा रहा हो तो उसमें घाल दियो, जग भर रख्या था। तो फालतू मैं भी लेगी थी, तो उस जग में घाल दिया के मैं, फेर के मैं मका भाई भोले नवा देंगे। तो उड़ा लोटा धरया था तांबे का, तो तांबे का लोटे ते तो नवाया नहीं करे, भोले बाबा ने दूध घाल्या नहीं करे। तो मन्ने जिस राछ में मैं लेगी थी, पहला डोली भी ले जाया करती भाई, गाड़ी थी री बसा में तो हाल चाल ले के सारा दूध खिंड जाए, मैं लेगी एक डब्बे में घाल के। तो पहले तो जोत लगाई भोले बाबे की, चार जगह जोत लागे है उड़े, शनि मंदिर भी है और सारी जगह लगाई जोत। फिर भोले बाबा पे इस डब्बे में दूध लेगी थी, दूध तो नवा पहले उसमें घाल दिया, धर रख्या था उड़े, महाराज बैठे रहे हैं जणु, बहुत घणे बैठे रहे से, कोई कढ़ाई करे है, कोई कुछ करे है। और यो भोला बाबा फिर मन नवा दिया ये डब्बे, तो के करती, तो उड़ा लोटा तांबे का था, आगे तो अपना स्टील का लोटा लेके जाया करांगे। फिर शिव जी की भी पूजा पाठ अपने कर करा के ऊँ तो चाहे हर महीने की नौमी ने चल्या जा, पर या फागण की नौमी न होवे है उड़े की मान्यता, तो फागण की नौमी ने जाया करां सा। या डोली ल्याऊंगी पाणी की भर के, फिर पाणी तो नवा दूंगी। फिर आगी थी, यो जोड़ दिखाऊं थी, तो जोड़ में देख मछली तरन लाग रही है। इसी मोटी मोटी मछली के देखी है, पहले नहीं देख्या करते कद्दे भी। अर यो पाणी है, यो जल है म्हारा कति शुद्ध, जिसका मान ले भाई मस हो रहे हो तो बोल दे ना उड़े जाके इस पाणी में नहाया हुआ। मच्छी दिखाऊं हूँ मैं, बहुत घणी मच्छी है इसमें तो, लाख में लाख मच्छी और बड़ी बड़ी से। यो माड़ा पेड़ की वो दिखे तो दिखती कोने ना, तो मच्छी है कति बहुत घणी मच्छी दिखाऊं थी मैं ये थारते। देखियो जल में इतनी मच्छी से बहुत घणी। अर खूब बड्डा है यो है, इसका मैं है यो कुआ, कुआ रहा है यो डूब। अर तो पहले लुगाई इसका पाणी भरया करती, थोड़ा पाणी था यो बेरा न कई साल तो हम तो जावां हाँ जब यो डूब्या ही पावे है, ना तो इस कुएं का पाणी तो लेके भी नहाया करते। तो यो बड़ा ए जोड़ है, यो जोड़ की दिखाऊँ हूँ, बहुत तगड़ी मान्यता है इसकी। किसे के मस हो रहे हों तो यो खाचरोली पड़ा है बिरोड़ तै आगे लिकड़ के, एक बस जा है इसमें, वाहे आवे है, वाहे जावे है, अपने साधन में जावे तो अपने साधन में। किसे के मस हो रहे हों तो आड़े नहा आवे अर माटी ले आवे अर माटी लगा के फिर नहा ले, पाणी ले आवे। मेरा खुद का बेटा है, पहल की बार आया जो दूसरे देश ते, तो उसके घणे मस हो रहे थे, तो आड़े मैं नवा के लेगी। इसा जादू सा हो गया था कति, ने बोल्या, "माँ, कति फिट हो गया।" फिर याड़े माटी छाटी, माटी तो भाई के छाटणी हो है, ऊपर ने आके रिया ढासी हो है, ये छाटणी हो है। पहला तो जोड़ में तो ये छाट्या करते, फिर भी भरया रहा है, कई साल हो गए। शुरू में जब आया करते जोड़ के किनारे बैठ के जब माटी छाट्या करते, इब ये ऊपर तय फिर यो तो मैं खर पाणी भरूँ, माटी छाटण की तो पाछे आवेगी। तो मने ये डब्बा हाथ मुँह धोऊंगी, कदे आँख दुखणी नहीं आवे बारू मास, आड़े आँख धो जावां अपनी, हाथ मुँह जाना तो चाहिए आड़े नहा के। पर भाई जाडा लागे है, अंकित तो एक बार, अंकित ने ल्याया करूँ तो नहा के आया करे, एक दो बारी बटाल करी है ना, हर साल नवाया करती अंकित ने माड़े। तो फिर इब कहना ना, नवीन भी नवाया था मन्ने, नवीन ने मैं लेके गई थी जब, मका नहावेगा जब सत पता लागेगा, गार या माटी लगा के जोड़ की, और जब नहावे जब मौसम हो जा कति फर्क। इब चाल पड़ी हूँ अपने ऊपर ने, पैड़ी है इसके। और फिर और दो चार भी आन लाग गई थी, तो आ गए थे। सब नहाया कर, बाथरूम भी बना रखे है इसमें, तो पानी लेकर नहावे हैं सब। फिर ये ब्याह है माटी छाटण की, माटी छाटूंगी आड़े, वा तो मैं पानी भरूँ थी। तो या पेटा धोरे घसे ढासी, तो इसमें माटी छाटण का है, तो मका भाई या तो इब न्यू ये छटेगी माटी तो। फिर ये भी या माटी छाटूंगी। पहले तो जोहड़ां में छाट्या करते, 7 बजे माटी छाटणी होवे है। अर माटी उड़ै इसा भूरा भूरा रेत सै, रेतली जगह है वह। बागड़ बोल दिया करे, म्हारे कान्ही आले तो बोल्या करे बागड़ सै यो, पर प्योर बागड़ तो बहुत आगे है, यो तो कोन्या बागड़। फेर या बालू रेत सै आड़ै, तो आपां आप खुरची जा है हाथां ही ते रेत, इब जोड़ के अपणे हाथ, अर फेर यो इब दाणे गेर्या करां आड़ै, यो बणा राख्या थोड़ा ऊंचा चकुट, नहीं वो तो मंदिर दिखाऊं हूँ, पहले मन्ने वीडियो बणाई कोन्या बड़ी जब। अर यो मंदिर है, अर आण लाग गए थे और भी श्रद्धालु, भाई जिसकी मानता है वह आवेंगे। कोई घणे लिकड़ गए, म्हारा आया करे इसमें कत्ती घर ते चाल्या करे नैना बासी, 6 बजे चाल पड़्या करें, तो ये देख आण लाग गए थे इब। कोई बाइकां पर, कोई गाड़ियां में। फेर यो एक मोर दिखाऊं थी, खूब हरियाली है चौगरदू। मोर दिखे हो श्यामी, मका चलो इसकी भी क्लिप ले ल्यूं हूँ, मोर की भी, बढ़िया लागेगा। धोरै जाऊंगी तो उड़ ज्यागा। पेड़ पौधे खूब के लार गा रख्या है। न्यू आण लाग रही और भी लुगाई भाई, जिसकी मान्यता है वो तो आवेंगे। अर पूरा खाचरोली गाम भी आया करे है इस पे। पर आ ले हैं बखत्तर, मन्नै हो रही थी कती वार, 11:30 का टेम हो रहा है यो, अर घाम तगड़ा। अर यो थोड़ी ऊपर सी जाकर जब बणा रख्या दाणे गेरण का, आड़ै जीव जंतु अर ये जनावर खा ले। मान्यता पे आके ये कितने गेहूं गेर के जावे हैं। आड़ै पन्नी टांग दे, फिर ये तो फेर या दाणे दूणे गेर के इस ऊपर ने पैड़ी पे चढ़ के सर, फेर या देखो ध्वजा लाग रही है, निशान खाटू श्याम का। सीली बाळ चाले थी, फेर आके ये लुगाई थी घासां आली, खाचरोली तो आ रही थी, अपने न्यार लेण आ रही थी, तो जई बो राखी है, बोल्या बेटी, अपने जई काट ल्यावां, है कोई घास नहीं ल्यामती, सब अपने जई बरसेम बोए राखे हैं, ल्यावे हैं अपनी। जई वई लेके ये लुगाई अपने जाण लाग रही थी घर की राही। अर फेर आ गई थी मैं डेयरी में। डेयरी में आ गई थी सांझ के, तड़के लिकड़ी थी अर 3:30 बजे आके बड़ी थी। फेर आके दूध दाध घाल लिया, घाल घूल के फेर ये डोली डब्बे जणू धोणे पड़े हैं दूध के। और पूरा ये दिन लाग गया राही में।